एते हस एते रंग कह तू कोठू आणिलु तो रंगरे मते रंगेलु तो हसरे मते हसेलु न चाहिबी मते चाहि देलु छाती चिरी मन रहिबलु मेघरू तू झरिलु ना फुलरू तू फुटी गलु को दुनियार कहथिलु परिटिए हेई देखा देलु न छुई तू मते छुई देलु ओठरे महस भरी देलु।